नमस्कार प्रणाम। हम है विकास कुमार। तो हम एगो गेम खेले बानी, जावना गेम के प्राइस बस 100 रुपया। तो भैया पैसा के सीधा कल जाओ, पैसा है। तो ये गेम में यह करे के बा, हमारा सवाल के जे जवाब दी उनका मिली 100 रुपया। तो गेम के खेले खातिर लमसम 6 गो टीम आयल रसिया, जावना में से 5 गो टीम हार के बाहर बैठ गई बिया। 6 टीम से एगो लड़का आयल बा, जावना के नाम है प्रमोद कुमार। तो ये लड़का के हम बुलावत तनी, स्वागत करतनी प्रमोद कुमार के। आओ भाई। तो ये गेम के रूल तारा पूरा मालूम बा? सब मालूम बा। तो गेम में यह करे के बा, हमारा इशारा एगो ऐसा करम, जावना इशारा के पीछे कौना इंसान के नाम बा, वो इंसान के तुम नाम बता देबा, तारा मिली इनाम में 100 रुपया। तो इशारा हमारा यह बा, देख लो एक पीछे कौना इंसान के नाम बा। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार। एकदम सवाल के सही जवाब देला भाई। 100 रुपया इनका के देहल जाओ।